एगो गांव में दूगो पड़ोसन रहे लो। तो एक जानी के नाम रहे रूपा, एक जानी के नाम रहे गीता। आ दोनों जानी जाओ लो तालाब से पानी भर के ले आवे लो। तो अपन माने काम धंधा करे लो आ अपन मिल व्यवहार के रहे लो। आ रूपा जिन रहली तो उनका नामो रहे रूपा आ सुंदरो रहली। तो उनका तनी घमंड रहे कि हम तो रूपा हमार नामो बा आ रूपो से हम बानी। आ बाकी आ गीता जिन रहली तो माने उ झगड़ा वगैरह ना करस, माने उ शांत स्वभाव के रहली। तो दोनों जनी जाओ लो पानी ले आवे लो तालाब से, अपन काम धंधा करे लो। तो एक दिन के बात हवे, दोनों जानी तालाब से पानी लेके आवत रहे लो। तले बूढ़ आदमी एगो रास्ता में बैठा रहे आ कहता, ए बेटी हमरा के तनी पानी पिया द। तो जिन रूपा रहली तो कहता री तोहरे खातिर पानिया भर के ले आवतनी। तो बूढ़ऊ कहता रन के बेटी हम तो बूढ़ हो गइल बानी, हम चले नहीं सकत, तनी पिया द पानी। तो फिर रूपा कहता री तरह के कहले रहे बूढ़ हो जाए के, तोहरे खातिर पानिया भर के ले आवतनी। तो उनका संगे एगो गीता रहली उनकर पड़ोसन। तो कहता री काहे ऐसे बोला तारू, बूढ़ बारन तनी पानी पिया दिए तो का हुई। अब गीता जी रहली अपना घैला के पानी उनकरा के कहली कि ए बाबा आई हम पानी रख के पिया देतानी। तले तो रूपा तो जर मरली उनकरा पर, इ निमन कहाए खातिर बूढ़वा के पानी पियावतिया। अब लगलक झगड़ा करे रूपा गीता से। तेहू पर मने गीता नाम के लड़की वो बूढ़ऊ के कहली कि बाबा रो के पानी हम पिया देतानी। तो कहलन ए बेटी हमरा कितना देर तक ले तू पानी पियाबू, हमार हो जा कुटिया बा, कुटिया में तनी पानी भर द सुराही में। तो कहली कि ठीक बा बाबा चली बताई हम भर देतानी। तो गईली उनका कुटिया में गईली तो उनका सुराही में पानी भर देली। आ वो कुटिया में तो मार सोना के, चांदी के, माटी के सब तरह के में सुराही रहे। तो जिन रूपा रहली उ तो देखली तो उनका तो लालच लागे लागल कि बुढ़वा के लगे तो इतना बड़का बड़का सोना के, चांदी के, माटी के सब सुराही बा। तो फिर बुढ़ऊ से पूछा तारी रूपा ए बाबा हाथना सुरहिया काहे के रखले बानी। तो बुढ़ऊ कहलन कि केहू के काम लागेला तो दे दिहिले, वही खातिर रखले बानी, जेकरा आवश्यकता होला उ ले जाला, मांगेला तो दे दिहिले। अब तो दोनों जानी फिर पानी भर के अपना घरे ले गई रखलो। अब तो रात भर उनका ओंघी नहीं खेल लागत रूपा जी ने रहली उनकरा कि बुढ़ऊ के तो मरई में देखले रहली सोना के गगरी सोराही। अब तो दोनों जानी फिर बिहान भइले पानी भरे गई रखलो। तो आपन गगरवा गीता के धरा दहली। एगो अपनो ले रहे गीता नाम के लड़की आई अपनो धरा दिलक कि तनी हमरो गगरवा धर। और लड़किया ध के खड़ा रहे तले पीछा से धक्का दे दिलक रूपा नाम के लड़की। अब तो ले गिर गए तो दोनों गगरा तो फूट गए। अब का होगो, अब कैसे पानी लेके जाओ लो। तो फिर रूपा रहली तो कहत तारी कि चले के हो बाबा के लगे। बाबा कहलन जेकरा काम लगी से गगरा ले जाई। तो कहलक लो कि हाँ चले के। तो दोनों जानी अइलक लो बाबा के लगे, कहलक लो ए बाबा हमने के एगो सुराही दीना, हम सुरहिया तो फूट गल, पानी कैसे ले जाई सा। तो कहलन बाबा कि ले लो एक एगो सुराही उठा लो। तो रूपा रहली उ तो सोना के उठावली, सोना के उठा लहली आ लेके चल दहली। आ जिन गीता रहली वो माटी के उठावली, माटी के उठावली। आ दोनों जानी पानी भर लखलो। आ पानी भर के अपना अपना घरे गई लखलो। अब पानी उझरा तारी रूपा तो ओमे से कीड़ा मकोड़ा सब गिरा तारन सन। आ उनकरा के लगलन सन नोचे खाए। आ गीता जी रहली उ पानी उझला तारी तो उनकरा में से सोना गिरे, चांदी गिरे, माने खूब माने सोना चांदी जौहर गिरे लागल उनकरा में से। तो रूपा रहली तो उ जाके कहत तारी कि हम बुढ़वा के पानी ना पियनी सुरहिया के, तो बुढ़वा हमरा कैसन गगरी देहलक कि ओमे से माने कीड़ा मकोड़ा निकले लागल ह, सब हमरा के काटे लागल ह।
तो गीता कहली कि हम तो ले आनी हम माटी के गगरिया, तो ऊ तो उझिलत तो तो सोना चानी गिरत रख। तो फेन गइलक तो कहत रे रूपा, ए बूढ़ा उतारा के हम पानी ना पियौनी, वही से हमरा के ओसन गगरिया देहला का कि हमें से मार कीड़ा मकोड़ा निकले लगलन सन, हमरा काटे लगलन सन। तो बुढ़ऊ कहलन कि ना बेटी, उ सब अपना कर्म के फल हवे। आ उ तो रहलन भोले बाबा, तो उ सब अपना कर्म के फल हवे। जैसन कर्म करबू वैसन फल मिली। आ भोले बाबा वही जा रूपा गीता के दोनों जानी के दर्शन देलन। आ दोनों जानी अब भोले बाबा के गोड़ पर गिर गई लो। आ ओह दिन से केहू प्यासा रहे चाहे भूखा रहे, ओह दिन से मने केहू कहे तो वो लोग के खाना खिया देस, पानी दे देस रूपा। यही जी कथा समाप्त। कथा अच्छा लगे तो लाइक करें, चैनल के सब्सक्राइब करें।